मेरे बेटे की बलि लेणी थी। माँ, नू भी क्यों बोलो? ये मेरे भी तो किमे लागते होंगे। ए तू रहण दे, पड़ी रह जिसी सै इसी। यूं के हो गया पूनम के? बेटी, इन्हें खाट ती ले चल। पाणी। ए बेटी, पाणी ल्या तू पहले, पाणी ल्या बेटी। हाँ, ले आऊँ। जनक, चल। मैं तो आ जाऊं, अक मन्ने भी किसी की इजाजत लेणी पड़ेगी? आजा, रोज का हो गया तेरा, सारे काम नाटण लाग गई, तन्ने मैं बताऊं। तेरी भी हद है बेटी, ओड बड्डी होगी, इब भी बाळां में तेल मेरे पे लगवावे है। माँ, तेरे हाथां में जादू सै, जम्मा सुकून सा मिल जा है, सिर की बढ़िया मालिश हो जा है। फिर बेटी ब्याह पाछे के करेगी? ब्याह पाछे तो तेरी गेल तेरी सुसराड़ नै जाऊं मैं तेल लगाण। कोई ना माँ, जब भी मेरा जी करया करेगा, मैं ही आ जाया करूंगी। लगवा ले पूनम, थोड़े दिन और लगवा ले, फिर तो माँ नै याद ही करेगी। भाभी, एक बात बता, थम सुसराड़ जाण तै पहले ही मन्ने क्यों ब्याही थ्याही आली फीलिंग दिवाण लाग रही हो? पूनम, हम तो तन्ने तेरे भविष्य की बताण लाग रहे हाँ, ताकि तू पहले ही तैयार हो सके। जब जो होवेगा सो होवेगा, जब की जब देखी जावेगी। बेटी, तेरा बाबू तेरी खातर रिश्ता देखता हांडै है। जिस दिन सूत बैठ गया, फेर घणे दिन ना लागें तेरे ब्याह में। माँ, छोड़ो थम, ये बात ना करो। थम तो बस सारे दिन एक रट लाए रखो हो, तेरा ब्याह, ब्याह, ब्याह। पूनम, बाबू आज भी तेरे खातर रिश्ता देखण जा रहा है। ठीक सै बस। माँ, रहण दे, बस लगवा लिया तेल। ये के हो गया? सारे बाळां में तो लगवा ले। बस बहुत लगवा लिया। थमने मैं इस घर में बैठी सुहाती कोन्या ना। ए बेटी, इसी बात थोड़ी है। देख, मैं भी अपणा घर छोड़ के आ रही, अर तेरी भाभी भी अपणा घर छोड़ के आ रही, तो तन्ने भी जाणा पड़ेगा एक दिन अपणा घर छोड़ के। माँ, पूनम में बाळक बुद्धि है इब्बे। थमने बहुत लाड प्यार तै पाळी है ना, इस करके उसका जी कोनी करता थमने छोड़ के जाण का। या बात तो सही है बेटी, जो लाड प्यार उसने आड़ै मिल्या है, जब वो सुसराड़ में ना मिल्या, तो उसने मुश्किल होण आली है। कोई ना, भगवान सब भली करेगा, कोई बढ़िया ही परिवार मिलेगा पूनम ने। उम्मीद तो या ही है बेटी। राम राम ताऊ। राम राम अमित। और भाई सुणा, ठीक सै? हाँ ताऊ, मैं तो ठीक सूं। तू कित जाए? बस भाई, हांडूं जूती तुड़ाता पूनम बाबत। के बात, बणी ना के इब तक बात? ना भाई, इब तक तो बात ना बणी सै। कोई तेरी निगाह में सै तो तू बता दे। रिश्ते तो कई सै ताऊ, तन्ने मिलवा दूंगा सारां तै। देख लिए तेरे समझ में आवे तो। ठीक सै भाई, बता फिर कद चालना सै? ताऊ, मैं एक बार आगे बात कर ल्यूँ हूँ, फिर बता दूंगा आपने, जुकर अगले कहवेंगे। ठीक सै भाई, थोड़ा तगाजा करके बताइए। ठीक सै ताऊ, बता तो मैं दूंगा तन्ने, लेकिन जोट मिलना ना मिलना, यो तो ऊपर आला की मर्जी है। भाई, या तो सही है। ठीक सै ताऊ, मैं बता दूंगा फोन करके आपने। अच्छा भाई, ठीक सै। माँ। आ गया बेटा? आ गया माँ, देख तेरे स्यामी रहा। इतना खुश क्यूकर हो रहा मेरा लाल आज? माँ, आज मन्ने तनख्वाह मिली है, बता तन्ने के चाहिए, वो ही ल्या दूंगा। बेटा, मन्ने तो एक बहू चाहिए मेरी खातर, वा ही ल्या दे तावळा सा। माँ, मन्ने तनख्वाह मिली है, उसकी कहूँ हूँ, किमे खाण पीण का जी करता हो तो बता, वो ले आऊंगा। अरे बेटा, मेरा के जी करा था, बस रसोई का सामान चाहिए मन्ने तो, वो ल्या दिए। माँ, तेरे भी बस बहू की लागी रहे, सरकारी जेई लाग रहा हूँ मैं, कोई भी राजी होके छोरी दे देगा मन्ने। बेटा, तेरा ब्याह नहीं होगा, इतना मन्ने तो चिंता रहेगी ना। माँ, मेरे ब्याह की तो खामखा चिंता करे है तू। सही कहूँ बेटा, मेरी उम्र तो देख ले, इब के काम बणे जागा मेरे पे, जो टेल आला काम करूँ सूं। कोई ना माँ, कोई सुथरी सी छोरी मिल जा और बढ़िया ब्योंत आला परिवार मिल जा, मैं तो जद कर लूंगा ब्याह। सही कहो बेटा, तेरी सरकारी नौकरी लागे का कोई तो फायदा होना चाहिए। ब्याह ओड़े करना है, जड़े ब्याह में बढ़िया दहेज देवे। हाँ माँ, मेरी तो कोशिश गाड़ी मांगण की ही रहेगी। ठीक सै बेटा, मन्ने एकले ने बहुत मेहनत करी है तेरी खातर। तेरा बाप तो छोटे से ने छोड़ के मर गया था, उस मेहनत का किमे तो फल मिलना चाहिए मन्ने। सही कहे है माँ, कोई बुराई कोन्या दहेज लेण में, दुनिया देवे है दहेज और दुनिया लेवे है। हम दुनिया तै न्यारे क्यों चालां भला? जब कोई रिश्ता आओगा ना, मैं अपनी मांग आगे धर दूंगा। जो कोई मेरी मांग पूरी करेगा, उस्से की हाँ भर देंगे। और के, इब चा पाणी पीओगा के? माँ, तन्ने कोई जरूरत कोनी परेशान होण की, मन्ने जो चाहिएगा मैं आप ले लूँगा। तू आराम कर। ठीक सै, जा तो। ठीक है। आ गया श्याणा? हाँ। किमे चाह पाणी? न्यू कर, एक पाणी का गिलास प्या दे। बैठ जाओ, ल्याऊं। लो पाणी। अच्छा, न्यू बताओ, किसा के था जो रिश्ता आज देख के आए हो? रिश्ता आज तो पाछे बताऊंगा, पहले न्यू कर, बहू धोरै चाह बनवा ले। ठीक सै। तमन्ना, ए तमन्ना बेटी। हाँ माँ। बेटी, न्यू कर, चाह बना ले। ठीक सै माँ, बनाऊँ हूँ। ए बेटी, थोड़ी चीनी कम में गेरिए। ठीक सै बाबू। इब बताओ के रहा? आज आला किमे खास ना था, मेरे तो किमे पसंद आया ना। क्यों, के कमी लागी? ना तो छोरा सुथरा था, घर भी किमे खास ना था, माड़ा ही भी था किमे। हाँ, छोरा तो सुथरा चाहिए पूनम खातर। हाँ, कम तै कम इसा तो हो, पूनम के धोरै खड़्या सुथरा लागे, जोड़ी तो बढ़िया लागे कम तै कम। चलो कोई ना, जिसा टेम लागण लाग रहा है, उसा ही कोई रिश्ता भी सुथरा हाथ लाग जाएगा। देखो, कोशिश तो पूरी करण लाग रहा है। बाबू, आ लिया? हाँ भाई, आ लिया। फिर कोई आया के रिश्ता निगाह में? ना भाई, गया था एक जगह, उत तो किमे मामला समझ में आया कोनी, अर दूसरी जगह गया, उत वो छोरा बाहर जा रहा था, देखण ना पाया। अच्छा बाबू। हाँ, देखो भाई, अपनी जाण में तो खूब जूती तुड़वाण लाग रहा सूं, परमात्मा कब जोड़ी मिलावै सै। लो, चा पी लो। मेरे भी ल्याई है के? हाँ, आप मन्ने खिड़की म्ह तै आते देख लिए थे, तो आपकी भी ले आई। न्यू तो बहू स्याणी है अपनी। एक रिश्ता और बतावै था अमित, उनकी बात चाल रही सै, काल परसूं उसने और देख आऊंगा। हाँ बाबू, अमित बणवा सकै यो काम, वो फेर भी इन कामां में लाग्या रहे है। हाँ, वो कहेगा जब जाके देख आऊंगा। जे उड़ै बात ना बणती हो, तो मेरी बुआ आला छोरा काम करे है बिचौलिया का, थम कहो तो मैं उसतै बात कर ल्यूँ। ए बेटी, एक बार आड़े रिश्ते देख ल्यां एक बार, जे ना बात बणे तो फिर कर लिए उसतै बात। ठीक सै माँ। जा भाई, तू भी आराम कर ले भीतर नै, मैं भी एक होक्का पी के लेटूंगा। ठीक सै बाबू। भर लो थम भी होक्का। ताऊ ने रिश्ते की बात करण की कही थी, या रिश्तेदार धोरै फोन कर ल्यूँ। हेलो। हेलो। राम राम रिश्तेदार। राम राम, अमित बोल रहा है के? हाँ, पिछाण लिया? हाँ, नंबर सेव कोन्या मेरे धोरै, इसका मतलब आवाज भी ना पिछाणूंगा के? और घर परिवार सब राजी? हाँ अमित, सब मौज में है, थम अपनी बताओ। हम तो सारे बढ़िया हाँ। और फिर आज क्यूकर याद करया? याद नू करया, थारा आस पड़ोस में कोई सरकारी नौकरी लाग्या होड़ छोरा बतावै था तू। हाँ, सै छोरा तो। एक ताऊ सै पड़ोस के गांव में, वो अपनी छोरी खातर रिश्ता देखण लाग रहा था, जब याद आया मेरे तो। हाँ, संदीप नाम है उसका। बता फिर कद मिलवावै है? हाँ, मैं संदीप और उसकी माँ ने पूछ ल्यूँ सूं। बाबू तो उसके है कोनी, अगर वे हाँ करेंगे तो भेज दिए एक दिन। मैं भी गेल्यां आऊंगा। ठीक सै, फिर आ जाइए। मैं इब तो ऑफिस आली साइड पे आ रहा सूं, उरे काम चाल रहा है थोड़ा सा। शाम ने घर जाके बात करके फिर बताऊं सूं तने। चल ठीक सै रिश्तेदार। ठीक है। देख पूनम, मन्ने तेरे खातर पाजेब बनवाई है चांदी की। भाभी, ये तो बहुत बढ़िया है। पसंद आई ना? हाँ भाभी। आज आ जाण दे तेरे भाई ने, उसने कह के एक कोका और बनवा दूंगी। भाभी, अपना ब्योंत देख के खर्चा करियो, मन्ने किते ना घणे सोने चांदी की जरूरत है। जरूरत क्यों कोन्या बावली, यो सब तो होया ही करे। अर तेरे खातर ही बनवाई है, तो तन्ने ही पहरनी है। आज के गुट गुट बतलाण लाग रही है दोनों ननद भाभी? आ जाओ, किम्मे ना, पूनम की टूम ठेकरिया की बात चाल रही है। अच्छा। न्यू करियो, आज मन्नै किमे पीसे दे दियो, सुनार तै कोके किसाई और दे आऊंगी। कोई ना, ल्या जाइए जितने भी तन्नै पीसे चाहिए। भाई, भाभी तो नू ही कहे जावेगी, घणा खर्चा करण की जरूरत कोन्या, कदे मेरे ब्याह के चक्कर में खुद पे कर्जा कर ल्यो। पूनम, कर्जे तै कोनी डरता मैं, तेरे ब्याह में बहुते फालतू पीसा लगाऊंगा। तू म्हारे एक तो है, अर तेरे ब्याह में जै हाथ बोच लिया तो के फायदा? फेर भी भाई, हमने किसे तै कुछ दिखाणा थोड़ी ना सै, अर मेरी तो कोई स्पेशल डिमांड भी ना है। जिसा थम ब्याह करोगे, मैं तो उसे में राजी हूँ। तू क्यों चिंता करण लाग रही है खर्चे की? तेरे नाम का तू अपने भाग में लिखवा के ल्या रही है, अर जो तेरे पे खर्चा होगा वो नू समझ ले तेरा ही है। और के पूनम, तू क्यों चिंता करण लाग रही है? चिंता करण नै हम रहे, तेरा भाई रहा, मैं रही, माँ बाबू रहे, हम के थोड़े हाँ, हम अपणा आप संभाल लेंगे। चलो छोड़ो इब इन बातां नै, नू कर तू रोटी घाल दे, फेर रोटी खा के मैं आढ़ती धोरै जाऊंगा। वो मैं किमे हिसाब किताब रह रहा है, वे पीसे ले आऊँ अपणे। ठीक सै, चालो घालूं हूँ। पूनम, आजा तू भी खा ले। पूनम नै रोटी ना खाई इब लग? ना खाई सै, ईब खा लेगी। चाल भाभी, अर ले, ये पजेब भी धर दिए, मैं तो दिल की ल्या। माँ, बिजली का बिल आ गया के अपणा? भाई, मेरे हिसाब तै तो ना आया है बेटा। आ जाया करे इस टाइम तक तो, इबके लेट क्यों हो रहा है? बेरा ना, मैं तो बिजली का बिल आंदे कागज तेरे हाथ में पकड़ा दूँ सूं। कोई ना माँ, ध्यान राखिए, आवै जब बताइए मेरे तै। ठीक सै भाई। संदीप। अरे आजा भाई। काके राम राम। अरे राम राम, राम राम, आजा भाई अनूप, बैठ। और भाई अनूप, कई दिनां में दिख्या, कित रह्या करे? अरे भाई, मैं तो गाम में ही रह्या करूँ अड़ै ही, तू ही ना दिखा, डेली ड्यूटी पे जावा हा, गाम में दिखा ही कोन्या तू तो। अरे आज तड़के का गाम में ही हूँ, तू ईब दिख्या है। मैं तो खेत में जा रहा था, आज भी तू नू दिख गया अक तेरी छुट्टी सै। अरे अनूप, चा बणा दूँ बेटा? ना काके, चा नै तो रहण दे, मैं तो एक जरूरी काम आया था। हाँ बता बेटा, के काम आया है? काके, थम तो जाणो ही हो, अटेली में म्हारे रिश्तेदारी सै। हाँ भाई। तो म्हारे रिश्तेदार का फोन आया था संदीप के रिश्ते खातर। अच्छा, छोरी तो सुथरी होगी। काके, देख तो मन्नै भी ना राखी, पर रिश्तेदार सुथरी बतावै था। भाई, उनका ब्योंत किसाक सै? भाई, ब्योंत तो अपणा जिसा ही सै, ना घणे अमीर अर ना घणे गरीब। भाई, देख लिए अनूप, सुथरा ब्याह कर दे अर सुथरा लेण देण कर दे, हम तो नुए चाहवां हाँ। काकी, ये बात तो थम आमणे सामणे बैठो जब करियो, मैं इब कोई बात की गारंटी ना लेऊं। ठीक सै, कोई ना, ये बात तो होती रहेंगी। फिर बुला ले बेटा उन्नै एक दिन। तो काकी, नू तो बताओ, उन्नै बुलावां कब? बता बेटा संदीप। माँ, मेरी तो इब आगले एतवार की छुट्टी है। अरे, एक हफ्ता बाट दिखा होगा, इन कामां में लेट ना करया करें। ठीक कह सै भाई संदीप। काकी, एक हफ्ते में तो आगले 10 रिश्ते देखे पावेंगे। ठीक सै तो माँ, फिर परसों बुला ले तो उनने। हाँ बेटा अनूप, बुला ले परसों। ठीक है काकी, मैं अमित ने फोन करके कह दूंगा, वो परसों लेता आवेगा उनने। ठीक सै भाई। अरे चा तो पी जा। ना काकी, अब तो चा संदीप को रिश्तो होणा के बाद ही पीवांगा। ठीक सै भाई। ठीक है। भाई संदीप, इब एक दो दिन में तन्नै देखण आले आवैंगे, जो तैयारी करणी है तेरी, वा कर ले। माँ, मन्नै के तैयारी करणी है, सब तैयारी हो ही रही है, बस थोड़ी साफ सफाई करनी है अर फालतू सामान स्टोर में धरना है ठा के। ठीक सै तो बेटा, तेरी तैयारी हो रही है तो बढ़िया ही बात सै। ठीक है माँ। बेरा ना, इब तो चिंता ही होण लागी रिश्ते की। चिंता क्या बात की? ये तो ऊपर आला का लिखोड़ा सै, जब नौत भाग मिलेगा, जब हो जाएगा। राम राम ताऊ। राम राम अमित। आजा भाई, के खबर ले आया? खबर तो ताई बढ़िया लेके आया हूँ। फिर के बोले भाई आगले? ताऊ, परसों की कही है कि परसों आ जियो। ठीक सै भाई, आपां नै के सै, आपां तो परसों चाल पड़ांगा। और के, इसे इसे कामां में वार नहीं करया करें। जब आगले नै कही है, तो तम भी देख आओ किसा के घर बार है। हाँ, न्यू है, छोरा सरकारी लाग रहा है बिजली बोर्ड में, उसने परसों की छुट्टी ले रखी होगी। चलो भाई, या भी बढ़िया है सै, जब बटेऊ सरकारी लाग्योड़ा मिल जा तो। हाँ ताऊ, बाकी बात उड़े जाके कर लेंगे, जब छोरा थारे पसंद आ गया तो। ठीक सै बेटा, तम बतलाओ इतने, मैं बहू ने कह के तेरी खातर चाय बनवा दूँ हूँ। ना ना ताई, रहण दे, इसी गर्मी में के चाय पीवांगा। ले फिर नींबू पानी बनवा दूँ। ना ना ताई, क्यों परेशान होवे है? अरे तू बनवा दे, इसकी तो आदत सै नाटण की, यो न्यू ही नाटे जागा, बनवा दे। ठीक सै ताऊ, जिसी आपकी मर्जी। ठीक सै। बनवा दे। ले भाई अमित, नींबू पानी बनाई इतने, घूंट मार होक्का की, आपां भी होक्को पी लें इतने। या बात तो सही कहे ताऊ, भर रख्या है के? अरे भर रख्या सै, सिल गया ना सै। लो तो मारो एक घूंट पहले आप। अच्छा। लो जी, घर बार तो थमने देख लिया, अब जो बात करनी है वा कर ल्यो। देखो जी, छोरा तो म्हारै पसंद है थारा। पसंद क्यों नहीं आओगा, सरकारी नौकरी लाग रहा मेरा बेटा। वा बात तो ठीक सै, बाकी थारी कोई डिमांड तो नहीं है? कोई स्पेशल डिमांड तो कोन्या जी, बस ब्याह आणे में जो काम होया करे वो कर दियो। मतलब? बेटा, मतलब यो है, मेरा बेटा लाग रहा सरकारी नौकरी पे। बताइए रे बेटा, के लाग रहा तू बिजली बोर्ड में? जेई लाग रहा हूँ जी। तो बेटा, डेली रिश्ते आवें इस खातर, ना कोई मेरे समझ में आया अर ना ही संदीप के समझ में आया। इस रिश्ते खातर बेरा कोनी क्यूकर हाँ कर दी इसने। जे अनूप ने मेरा आगे जिक्रा करया तो मन्ने इना आगे जिक्रा कर दिया। इनने भी घणा ही दिन हो गए थे रिश्ते खातर हांडते हुए। बाकी छोरी का फोटो तो हमने देख लिया होगा, म्हारी छोरी पसंद तो होगी थारे? हाँ जी, छोरी बहुत सुथरी है थारी, या बात तो कहनी ए पड़ेगी। फिर हम रिश्ता पक्का समझां? एक बार ये छोरी ने देख लेवें सैं, फिर ये भी अपना फाइनल बता देवेंगे। हाँ जी, इस हफ्ते के आखिर में हम भी आ जावें थारी छोरी ने देखण ने। हाँ माँ, ऐतवार की मेरी भी छुट्टी रहे है। ठीक सै तो जी, आ जियो ऐतवार ने। ठीक है। अच्छा जी, अब हम भी चालां। राम राम। राम राम। बेटी पूनम, ऐतवार ने तन्ने देखण आवैंगे, अपनी तैयारी कर लिए। ठीक सै माँ, मेरी तो तैयारी ही है, मन्ने के करना है। अर बेटी तमन्ना, तन्ने सारा बेरा है के तैयारी करनी है, अपनी पूरी तैयारी राखिए। माँ, मेरी आली तैयारी की थम चिंता मन्ना करो, मैं अपना आप पे ध्यान राख लूँगी। ठीक सै। अर बेटी, तन्ने फोटो तो देख ए लिया होगा छोरे का। फिर किसा लाग्या छोरा? भाभी, शकल ते तो ठीक ए लागे है, बाकी माणस का तो साथ रह्या ते ही बेरा लागेगा। कोई ना बेटी, जब तन्ने देखण आवैगा, जब अपनी पूरी तसल्ली कर लिए। माँ, एक दिन में तो कौन किसके समझ में आवे सै। कोई ना, जब तन्ने पसंद आ जा तो मिल बैठ के बात कर लिए, इतना टाइम तो तन्ने दे ही सकां हम। हाँ बेटी, सही कहे तमन्ना। ठीक सै माँ। फिर जी, किसी लागी म्हारी लाडो? जी, बहुत सुथरी सै। जे बहू बन के म्हारे घर में आओगी ना, या तो सारा गाम में रुक्का पड़वा देगी। हाँ जी, पूनम उसी ही है जिसी मन्ने चाहिए थी। तो जी फिर हम रिश्ता पक्का समझां? हाँ जी, म्हारी ओड़ तै तो पक्का समझो, जो हमने कही थी उस बात का ध्यान राखियो बस। कौन सी बात? माँ, ये ब्याह थोड़ा सुथरी ढाल करना चाहवे है। हाँ जी, मेरी बारात बड़ी आओगी, तो उनकी खातिरदारी में कोई कमी ना होनी चाहिए। अर बाकी थम हिसाब लगा लियो, मेरा छोरा सरकारी नौकरी पे है, तो उस हिसाब ते लेना देना भी सुथरा ही होना चाहिए। चिंता ना करो जी, अपनी जाण में तो कसर छोड़ां कोनी, ब्योंत तै बढ़ की द्यांगे। म्हारी एक तो भाण है, इसका ब्याह हम बड़ी धूमधाम तै करांगे। बाकी थारी किमे स्पेशल डिमांड हो तो वा भी बता दो, कदे बाद में नाराज हो कि हमने तो यो चाहिए था। हाँ जी, ब्याह पाछे म्हारी पूनम ने कोई दुख ना होना चाहिए। हमने तो बहुत लाड प्यार तै पाली है या। मेरा भी इकलौता छोरा है जी, मैं भी अपने लाल के ब्याह में कोई कसर ना छोड़ना चाहती। अर सरकारी नौकरी लाग्योड़ा छोरा तो दिवाले के टोहवै ना तो भी ना पावे। बाकी जी अमित तै बता दी थी हमने सारी बात, बताई होगी ना उसने, आया नहीं वो? हाँ जी, म्हारी अमित तै बात हो ली थी, सारी बता दी थी उसने। अर आण लाग रहा है वो, रोटी राटी खाओगे, इतने आ लेगा। ठीक सै जी, हमने तो अपनी सारी बता दी, उम्मीद है थारे समझ में भी आ गई होगी। अर फिर इब तो फोन पे भी बात हो जाया करे, हम माँ बेटा सलाह करके बता देंगे। ठीक सै जी। ठीक सै, तो फिर कोई शुभ दिन देख के ब्याह की तारीख पक्की करो। हाँ जी, दो चार दिन में तारीख भी बता देंगे। बेटी पूनम, तन्ने भी किमे कहना हो तो बता दे। ना जी, मन्ने तो कुछ ना कहना, मैं तो नू ही राजी हूँ, ज्यूकर मेरे बड़े राजी है। या तो बढ़िया ही बात सै बेटी। फिर इब तो हो गया रिश्ता पक्का। हाँ तो फिर करो खाणा की तैयारी। ठीक है जी। भाई, इस मडंगा ही स्प्रे मार दी। मारूंगा बाबू, ले आऊंगा आज। अर वो जनक, बेटा, वो संदीप का फोन आया कि ना, ब्याह की तारीख के बाबत? ना बाबू, इब तो ना आया मेरे धोरै कोई फोन। यार, घणा ही दिन काट दिया, कोई हाँ ना का जवाब भी ना दिया उनने। तो बाबू, यो तो अपना काम है, मेरे धोरै नंबर है। फिर नंबर सै तो बेटा, एक बार फोन कर ले उनके ने। ले बाबू, इब्बे करूँ हूँ। हेलो। राम राम जी, मैं जनक बोलूँ हूँ। हाँ जी, नंबर सेव है आपका मेरे धोरै। और सब ठीक सै घर परिवार में? हाँ जी, सब ठीक ठाक। आप अपनी बताओ। हम भी सारे ठीक सां जी। वो ब्याह की तारीख ना निकलवाई है के इब लग? ना जी, इब्बे तो ना निकलवाई है। भाई, न्यू कह दे अक हमने थोड़ा तगाजा सै, तारीख लिकड़वा के हमने बता दी तावळा हा। लो, बाकी बात माँ तै कर लो। हाँ, ल्या करवाओ। ले माँ, बात कर। किसका फोन है रे? जनक का फोन है माँ, ब्याह की तारीख पूछे है। हेलो। राम राम जी। राम राम बेटा। ले, मेरे गैल बात करवा। राम राम जी। राम राम जी, राम राम। मैं न्यू कहूँ था जी, ब्याह की तारीख में क्यों लेट कर रह्या सो? शुभ काम जितना जल्दी हो जाए उतना ही बढ़िया सै। बात तो आपकी ठीक सै, पर थम अपनी तरफ तै इसा तो कुछ करो जो हम ब्याह की तारीख कढवाण खातर मजबूर हो जावां। मतलब? मैं कुछ समझा कोनी जी। तो सुनो, मैं समझाऊं सूं। समझाओ, समझाओ। देखो, थामने थारी छोरी खातर टोह्या सरकारी बटेऊ, अर सरकारी बटेऊ आजकल फ्री फंड में तो मिले कोनी। तो आपने भी कुछ सोच्या होगा, दहेज में कौन सी गाड़ी देणी है? गाड़ी? ना जी, गाड़ी किस तरह दे सकां सां हम? गाड़ी का तो ब्योंत कोनी म्हारा। बाबू, दहेज में गाड़ी मांगे है के? देखो जी, ब्याह में छोटा मोटा सामान जो है, जिस तरह डबल बेड, एसी, फ्रिज, कूलर, सोफे, कुर्सी, मेज, इस सामान की तो हमने कहने की जरूरत ना पड़दी। बस यो था, ब्याह तै पहला गाड़ी की चाबी हाथ में आ जाए ना, तो ब्याह करण में न्यारा ही मजा था। सोधण, किसी बात करो सो? गाड़ी की तो अपनी कोई बात ना हुई। अरे, इब थम गाड़ी की डिमांड करो सो। हाँ, तो के हो गया? सरकारी बटेऊ नहीं मिल रहा था हमने। सोधण, बड़ी बरात की तो बात हुई थी, और उस तै हम मुकरां भी कोनी। और रही बात दहेज की, दहेज तो जो सामान हो सो हम सारा ही देंगे। और जी, गाड़ी तो म्हारा बस की बात कोनी। फिर ब्याह की टाल समझो म्हारी तरफ तै जी। चौधरण, न्यू ना करो, सब कहें कि हाँ करया पाछै न्यू मत मुकरो ने। सुनो जी, चल गाड़ी रहण द्यो, एक बाइक तो द्यो, बाइक तो बणे है दहेज में देणी। जनक, गाड़ी ने छोड़ के बाइक की कह सै। ठीक सै बाबू, हाँ कर दे। इब सारा रिश्ता पक्का हो लिया, तो इब के टाल होवैगी, कर देंगे बाइक का बंदोबस्त। चौधरण, ठीक सै, हम बाइक दे देंगे। चलो जी, सुन के अच्छा लग गया, थमने म्हारी बात का मान रख्या। इब न्यू करो, बाइक की चाबी जिस दिन म्हारा हाथ में दे दोगे, हम थमने ब्याह की तारीख दे देंगे। ठीक सै जी। बाबू, इब इनका के हो गया? गाड़ी, बाइक? भाई, किसे ने बहका दिए होंगे या फिर इनके मन में लालच जाग गया होगा। कोई ना बाबू, पूनम ने भी यो रिश्ता पसंद है, कर देंगे उसकी खुशी खातर। अर आपां ने के घणी छोरी ब्याहणी है, अपने एक ए पूनम है, करांगे उसकी खुशी खातर यो काम भी। ठीक सै बेटा, देख लिए किस तरह के करना है तने। ठीक सै बाबू, करूँगा किमे न किमे जुगाड़ तो। चलो। आ जा। अरे संदीप, मन्ने सुनी सै तन्ने उनका आगे गाड़ी की डिमांड धर दी। हाँ, करी तो है भाई, पर उनने के दे दी? भाई, वो टाइम पे तो ऐसी कोई बात ना हुई थी। अरे तो इसी इसी बात की सबके स्यामी होया करे, उनने खुद तो समझनी चाहिए, पर उनका समझ में ही ना आ रही भाई या बात तो। फिर के रहा? रहना के था, गाड़ी की तो नाटगी भाई, बाइक की हाँ भरी है। हद करा सै यार तू भी, के जरूरत थी बाइक की? क्यों भाई, जरूरत क्यों ना थी? तन्ने नू बेरा है कितने रुपये लाग रहे मेरी पढ़ाई में? अरे तो सारा उन म्हां से ही काटेगा के? पैसा लगाया सै तन्ने तेरी पढ़ाई पे लगाया सै, तेरे ऊपर लगाया सै। अरे भाई, तू उनके साइड सै कि मेरी साइड सै? भाई, मैं तो सही की साइड सूं। मेरे धोरे तो अमित का फोन आया था, मन्ने तो जब बेरा लग गया, मन्ने के बेरा थारी बात दहेज पे जाकर रुक जाएगी। कोई ना, इब बात बन जाएगी, इब कोनी रुके। वे बाइक की चाबी दे जाएंगे और ब्याह की तारीख ले जाएंगे। ठीक सै भाई, चालती में चला रहे सो चला लो। अरे यार, चालती में भी ना चलाओ, फिर उस तै फद्दू माणस कौन होगा? ठीक सै भाई, जब थारी बात बने सै तो मैं फिर बीच में टांग क्यों अड़ाऊं? या हुई ना बात। आजा, ऑफिस में चल लांगा, लाइब्रेरी तैयार होगी सै अपनी। चल, देख। आजा। बाबू। हाँ बेटा। लो, बाइक खातर पीसे ले आया हूँ मैं। बेटा, लेण तो हम यो रिस्क लाग रहे सां, अपनी पसंद का रिश्ता करण के चक्कर में कर्जे तले दबण लाग रहे सां। कोई बात ना बाबू, जब उनने बाइक मांगी है तो देणी तो पड़ेगी, आखिर पूनम की जिंदगी का सवाल है। नू सै बाबू, बटेऊ अर बटेऊ की माँ ने राजी रखांगे तो पूनम ने वे भी राजी रखेंगे फिर। भाई, यो सब के करण लाग रहे हो थम? पूनम। बाबू, उनने थारे पे बाइक की डिमांड करी, अर इस बात का मन्ने बेरा ही कोनी। ये उनने तो गाड़ी मांगी थी, हाथ पां जोड़ के मोटरसाइकिल खातर मनाए सैं। फेर भी बाबू, थम उस्से घर में मेरा रिश्ता करना चाहो हो, कोई दूसरा रिश्ता भी तो टोह सको हो। पूनम, घर बार ठीक सै अर संदीप सरकारी नौकरी लाग रहा है, तो हम नू चाहवां हो रही बात बन जा। भाई, इसे लोगां में मन्ने तो जाणा पसंद कोनी। वे ब्याह पहले ही इतने रंग बदलण लाग रहे हैं, तो ब्याह पाछे के करेंगे? ये कुछ ना बेटी, मोटरसाइकिल मांगी थी, वा दे देंगे और सुथरा सा दहेज दे देंगे, फिर सब ठीक हो जाएगा। बाबू, इसे माणसां की कोई तसल्ली ना है। आज गाड़ी खातर रिश्ता तोड़े है, कल ने किमे और मांगेंगे। के हो गया? क्यां पे बहस हो रही है? माँ, देख मेरे बाबू ने अर भाई ने, उन दहेज के लोभियां के पल्ले लगाण लाग रहे हैं मन्ने। फिर कोई डिमांड आ गई के उनकी? हाँ माँ, गाड़ी मांगे थे, और जब बाबू ने गाड़ी की नाट दी तो बाइक मांगण लाग गए। अच्छा, फिर ईब? ईब के माँ, बाइक खातर पीसा जुगाड़ करके ले आया हूँ। भाई देख लियो, कदे फिर वे छोरी ने दुखी करें, अक आज न्यू चाहिए है, आज न्यू चाहिए है। ना, न्यू इतना दहेज दिया पाछे थोड़ी बोलण देंगे उनने, फिर तो वे दहेज की दाब में दब जाएंगे। फिर पूनम रोब ते रह सके सै तू। देख लियो, जो भी करो सोच समझ के, जांच परख के करियो। हाँ बाबू, बेशक थोड़ा टेम लाग जा, अर मैं तो नू कहूँ हूँ, छोड़ो इसने, कोई और रिश्ता देख लो। ना बेटी, मुश्किल ते तो बात बणी सै, अर काम बणन लाग रह्या सै, बणते काम में भांजी ना मार्या करें। ठीक सै बाबू, जिसा थमने ठीक लागे, कर लो। बेटी, तन्ने ना बेरा, इस रिश्ता का चक्कर में मन्ने कितनी जूती तोड़ दी। जब जाके यो रिश्ता बण्या सै, लोगां के बहुत हेड़े खाए सैं। तेरे बाबू ठीक कहे बेटी, अर ऊँ भी जित ऊपर आले ने लिख राखी हो, जोट तो उड़े मिल्या करे। तेरी किस्मत में उस्से घर में जाणा लिख राख्या है। माँ। हाँ बेटा। तेरी सेवा ठीक करे है के पूनम? बेटा, इब लग तो ठीक ए करे है, आगे टेम बतावेगा। सुणे है के? हाँ जी। एक पाणी का गिलास लेके आ, पीऊंगा मैं। ठीक है जी, इब ल्याई। हाथ धो के ल्याइए, कदे नू ही ल्यावे, अड़ै अंगां के हाथ हो रहे हैं तेरे। हाँ जी, हाथ धो के ही ल्याऊंगी। सही सै बेटा, नुए खींच के लिया कर, नहीं तो या सिर पे बैठ जाएगी। माँ, तू चिंता ना कर, मैं और लोगां की जू लुगाई का गुलाम ना बनूं। लो जी, पाणी पी लो। बस एक ही गिलास ल्याई, माँ भी तो बैठी है अड़ै। पर आपने तो जी मेरे ते एक ही गिलास की कही थी, मैं तो एक ही गिलास ल्याई। अरे छोड़ ना बेटा, मैं के इसका भरोसा सूं, जब मेरा जी करेगा आप पी लूंगी पाणी। जा इब सर पे के खड़ी है, काढ ले झाड़ू। अरे बेटा, वा बाइक किसी चालै है जो इसका बाप ने दी थी दहेज में? ठीक चाल रही है माँ, पर वा इब सर्विस मांग रही है। कितना खर्चा आ जाएगा बेटा? लाग जाएंगे 4-5 हजार रुपये तो। फिर मांग ले इस पे, गई थी अपणे घरां, ल्याई होगी किमे माल पाणी। और के माँ, इस पे ही मांगूंगा मैं। आ जाओ जी, रोटी खा लो। आ गई? हाँ, लो, रोटी खा लो। थोड़ा जल्दी आ जाया कर, परली टुकड़ी का कपास मिलण आळा भी आ गया है, एक दो दिन में लागणा पड़ेगा उसमें। देखो जी, अकेले दुखी होण की जरूरत ना है, गर्मी कितनी पड़ रही है, एक दो मजदूर लगा लियो। ना ना बावली, मजदूर लगाई पार कोनी पड़े, कर्जा देख कितना हो रहा है अपने ऊपर। इबका आपां ने दोनों लाग के करना पड़ेगा यो काम तो। चलो कोई ना, जितना मेरे पै होगा उतना तो मैं करवा ही दूंगी। कोई ना, नू करांगे, सुबह शाम बढ़िया मौसम रह सै, वार सकाल करके दोनों जणा जोटा मार लिया करांगे कपास में अपने, नलाव भी हो जाएगा तावले ही। ठीक सै जी, जिसा मेरे पे बनेगा उसा काम मैं करवा दूंगी। इब चिंता छोड़ो और रोटी खा लो। ठीक सै। अरे मखा, सुणै है के? हाँ जी। किमे पैसे ले रही है? 4-5 हजार रुपये चाहिए मन्ने। मैं, मेरे धोरे रुपये कित आवे थे? क्यों, तू थारे घरां ना गई के? तेरे घर कां ने ना करया किमे मान तान? हाँ, करया है, पर कुछ पीसे मन्ने भी तो चाहिए मेरे धोरे, लुगाइयां के भी सौ खर्चे होया करे। तो तन्ने जरूरत रहे ना, जब मेरे धोरे ले लिए, ले आई मन्ने दे, मन्ने जरूरत है। क्यों, आप पे के जमा ए रुपये कोनी? मेरे तो नू समझ में ना आ रही, तन्ने इतने सवाल जवाब करने की के जरूरत है? मैं तो नू ही पूछूं जी, इसी के जरूरत पड़ गई जो आपने मेरे धोरे रुपये मांगने पड़ रहे हैं? क्यों, तेरे धोरे पड़े पड़े ये डबल हो जाएंगे के? मन्ने जरूरत है, मेरे काम आ जाएंगे। तो जी वो ही तो पूछूं हूँ, इसी के जरूरत पड़ गई? मैं तो तेरे सवालां ने खा लिया। बाइक की सर्विस करवानी है मन्ने। बाइक तो मेरे पीहर आला ने दे दी, अब उसकी सर्विस भी ना करवाई जाती के आप पे? इतना क्यां खातर बोले है? बिना एक आधे खाए मानती कोन्या तू। मारण क्यों लाग रहे हो? के गलत कह दिया मन्ने? मन्ने गलत लाग्या तो धर दिया। इब तू कर, तावली सी रुपये दे जितने भी ले रही है। रुको, देऊं हूँ। खुराक चाहिए थी तने। अरे तावली दे ना। तो देण तो लाग रही हूँ। ले मन्ने दे, मैं आप ले लूंगा। क्यों, मेरे पे विश्वास कोनी के? अरे तू देवेगी इतना तो अगला दिन निकला होगा। ठीक से, ले संभाल अपना पटवा। हद है इस माणस की भी। वो तो बात बात पे सरकारी नौकरी, सरकारी नौकरी करे जावे है, नू इनकी जेब में 10 रुपये नहीं रहंदे। सुणे है के? हाँ, सुणा दे, के सुणावे से? लोगां के तो जमा ए दया धर्म ना रही। के बात है? तू इसी घबरा क्यां तै रही से, के हो गया? वा मांगे की छोरी नी है रीना, 2 साल पहले वा ब्याही थी। हाँ, वा तो नंगल ब्याह राखी से। उसके सुसराड़ियां ने वा जान तै मार दी। ओ तेरी, इतना माड़ा काम। जब तै कहूँ हूँ, कलयुग का जमा अंत आ लिया, माणस की जान की कीमत ए ना रही। बहुत धूम धड़ाके तै ब्याह करया था मांगे ने तो उसका। और के, खूब खर्चा करया था। फिर मारी क्यों? किमे बात भी हुई होगी। बात का तो ना बेरा श्याणा, पर पीट पीट के मार दी। फोनां में वीडियो भी आ रही है। अच्छो, मांगे ने तो दहेज भी खूब दिया था, फिर भला के बात हो सके से? ये मांगे ने माणस कट्ठे करे हैं, गया है गाड़ी भर के उड़े। बेरा ना दुनिया के के हो रहा से। जब ताईं छोरा ना ब्याह जाए से, जब तो बहू बहू रहे से, और जब बहू आ जा तो उसकी कदर कोनी करते। छोरी के माँ बाप ने तो आजकल या ही चिंता रहवे है, अक छोरी सुसराड़ में ठीक से कि ना। मन्ने तो अपनी पूनम की चिंता लागी रहे। क्यों? न्यू के सारे एक से थोड़ी होया करें। मैं तो बहू पे फोन करवाऊँ हूँ पूनम धोरे, पूछूँ हूँ हालचाल। जा, करवा ले, कर ले बात। तमन्ना, ए तमन्ना। हाँ माँ। बेटी, तू एक बार पूनम धोरे फोन कर। के बात होगी माँ, नू सहम सी क्यों रही है? ये तन्ने फेर बताऊंगी, पहले तू फोन तो कर। हेलो, नमस्ते भाभी। राम राम पूनम, ठीक से के? हाँ, मैं ठीक हूँ। ले एक बार माँ बात करे से। ले करवा दे भाभी। हेलो पूनम बेटी, तू ठीक तो होगी ना? हाँ माँ, ठीक हूँ मैं तो। मेरे के होवे था? बस बेटी, तेरी चिंता ही हो रही थी, अर कई दिन हो गए थे, तेरे तै बात भी ना हुई थी। ना माँ, चिंता आली कोई बात ना है। और तेरी सासू ठीक ठाक राखती होगी तने? उड़े कोई दिक्कत तो ना है तने? माँ, और तो कोई दिक्कत ना है, पर इसा लागे है ये मन्ने इस घर की सदस्य ही ना मान रहे, किमे अलग ही ढाल के माणस लागे हैं। वो तो बेटी तू नई नई गई है ना, अर नई जगह है, शुरू शुरू में न्यू लाग्या करे। माँ, ज्यूकर नई नवेली बहू ने लाड प्यार ते राख्या करे ना, इसा तो कोई सिस्टम ही ना है इनका। इसा लागे है जणु इनने एक काम आली की तलाश थी अर इनने मैं मिलगी। ना बेटी, तू अपनी ओड़ तै कोई कमी ना छोड़िए। थोड़े दिन में तन्ने ये म्हारे वर्गे लागण लाग जाएंगे। ठीक से माँ। कोई दुख तकलीफ हो तो बेटी फोन कर लिए। ठीक है माँ। माँ, तू इतनी घबरा सी क्यों रही है? बेटी, बस बूझे मत ना। मांगे की छोरी 2 साल पहले ब्याही थी अर उसके सुसराड़ियां ने जान तै मार दी। अर जब तै वा बात सुणी है, पूनम की चिंता हो रही है मन्ने तो। अच्छा माँ, आजकल ये केस भी घणे ही हो रहे हैं। कोई तो दहेज का लोभ में मार दे है, किसे का पति शराबी मिल जा है अर किसे की सासू कलेसी। बेटी, तू न्यू कर, दो गिलास नींबू पाणी बणा दे, पी के थोड़ा जी हा ठीक हो जाएगा। ठीक सै माँ, बणाऊंगी, थम बैठो। के करै है बहू? कुछ ना माँ जी, कपड़ा धोऊं सूं मैं तो। ये कपड़े तो या मशीन आपे धो देगी, ना तो रहण दे। न्यू कर, मेरे पैर दाब दे, भड़क हो रही सै। आई माँ जी, एक बार मशीन चला आऊं। तावली आ जा। ले माँ, आ गई। आ गई तो लाग जा काम पे। के हाथां में कती ए जान कोनी, खावै तो खूब सै, यो तेरा खाया पिया जावै कड़ै है? ठीक सै माँ, थोड़ी और दाब दे दूंगी। बेरा ना तेरी माँ नै किमे लखण दिया सै के ना, एक भी काम ढंग तै ना करै। माँ जी, करण तो लाग रही हूँ। ए आराम तै, इब सारा गुस्सा मेरे पे तारेगी के? ना माँ, इसी तो कोई बात कोना। मैं भला किस बात पे गुस्सा तारूंगी आप पे? ठीक सै, उस मशीन नै भी संभाल ले, चला के छोड़ राखी। हाँ माँ, जाऊँ देखूँ। ए, तोड़ेगी के पैर नै? दिखदा कोनी तन्नै? के हो गया माँ? मर गई ये माँ। माँ, गलती तै लाग गया होगा। गलती तै लाग गया? तू कोई काम ढंग तै ना कर सकदी। काम तै बचण की मारी तन्नै। माँ। मैं बताऊंगी तन्नै। माँ, गलती तै, माँ, माँ। आया क्या नहीं बे? माँ, गलती तै लाग गया, मन्नै के जानबूझ के थोड़ी ना करया था। एक तो गलती करै अर फिर ऊपर तै झूठ भी बोलै। ना माँ। जा मर ले, परे हो ले मेरी आंख्यां आगे तै। अरे खड़ी खड़ी सुलकण लाग रही है। काम कै हाथ लगा के राजी कोनी। चलत्तर करवा ले कितने। थोड़ी गिरा पैर। हे भगवान, मेरी के गलती थी? मन्नै जानबूझ के कुछ ना करया। इसा लाग्गै है जणु मेरी सासू मन्नै जानबूझ के टारगेट करै है। न्यू कर, इस ताऊ धोरै रोक, इस तै पूछांगे। ताऊ रुकिए बे। हाँ साहब। ताऊ, हमने मांगे घर जाना था, बताओ ना किन्ने है? साहब, इस गली में सीधा चल्या जाओ अर 16 हाथ नै जो पहली गली मुड़ेगी ना, उसमें पहला ही मकान मांगे का सै। चल ठीक सै ताऊ, धन्यवाद। साहब, वो जो मांगे की छोरी गैल किमे करया सै, उन्नै सजा मिलेगी कि ना? हाँ, अपराध करया है उनने, सजा तो मिलेगी। साहब, बहुत दुर्गति करके मारी सै उनने वा छोरी। ताऊ, कानून की नजर में सब बराबर हैं। जिसा उनने करया है वे भुगतेंगे, उनकी सारी जिंदगी जेल में ना कटेगी। ठीक सै साहब, मांगे की छाती में भी किमे तो सीळक पड़ेगी। हाँ, ठीक सै ताऊ, हम भी उनके जाके बयान ले लें, मांगे हर के। ठीक सै साहब, राम राम। राम राम। चलो अंदर। अरे संदीप, थोड़ा ध्यान से उतरिए भाई। भाई, थोड़ा सहारा दे के भीतर तक छोड़ के आ मन्नै। आ जा भाई। हाँ, ध्यान तै चालिए, पाणी है उरे, कदे लिपट जा फेर। संदीप बेटा, क्या हो गया तेरे? हे भगवान, इतनी चोट है? माँ, एक्सीडेंट हो गया मेरा, सारी बाइक टूट गई। जी, आप ठीक तो हो ना? घणी चोट तो ना लागी आपके? ए खप्पर भरणी, और के जान तै मारेगी इसने? आँख खोल के देख तो ले, कितनी चोट लाग रही। ताई, भगवान का शुक्र है संदीप बच गया, नहीं बाइक की हालत देख्या तो कोई नू ना कह सके इस पे माणस बच्या भी होगा। हे भगवान, पर यो सब होया क्यूकर है बेटा? एक ट्रक आला टक्कर मार गया माँ। शुक्र है मैं जित पड़्या उत कच्चा था, जब पक्का होता तो ना बचता। अरे वा बाई के मनहूस थी, रो पीट के तो दी थी इसके बाप ने। उस मोटरसाइकिल ने तो मेरे बेटे की बलि लेणी थी। माँ, न्यू भी क्यों बोलो? ये मेरे भी तो किमे लागते होंगे। ए तू रहण दे, पड़ी रह जिसी सै इसी। ताई, न्यू कर, संदीप ने गरम दूध कर ला दो हल्दी आला। हाँ अनूप, मैं लेके आऊँ हूँ। हे भगवान, मेरे एकलौते लाल का किमे हो जांदा तो मेरा के होंदा? शुक्र सै भगवान ने लाली राख दी, मेरा बेटा बच गया। बैठ जा बेटा। बेटा, और किते तो चोट ना लाग रही है? कदे गुम चोट लाग रही हो? ना ताई, सब ठीक सै, डॉक्टर के दिखा ल्याए। न्यू सोच लो कि मैं अच्छे कर्म करे होड़े सैं, वे ही आगे आगे। जब तो मैं दान पुण्य करण में कोई कसर ना छोड़ दी। लो जी, दूध पी लो। कड़वा पड़्या है यो, इसमें हल्दी हल्दी गेर दी के? मीठा तो गेर लेती थोड़ा। जी, गेरया तो था, नीचे तली में रह गया होगा। ए निरभागे, कोई तो काम बढ़िया ढाल कर लिया करे, किते तसल्ली कोनी नी। ठीक सै भाई संदीप, मैं जाऊँ सूं। अर शाम ने डॉक्टर कन फोन करके उन्हें बुला लिए अर वे टिक्के लगवा लिए। ठीक सै अनूप। जी, इसने सारा ने पी लो। के पी लूं? यो के पिया जावे है? या किसे काम की कोनी नी। न्यू बता, तन्ने म्हारा लहू पीण ने पावे है के? माँ जी, लो और हर बात पे हाथ ठा दे हो। मैं कोई बालक हूँ के? तेरे तो दो उठ दिखे मारे, दो बैठ दिखे, जब भी ठीक रहेगी तू। माँ जी, मैंने इसा के खोट कर राख्या है? थम तो आज भी मन्ने गैर मान रहे हो, अपने परिवार का हिस्सा तो मानने ना रहे। तू माँ गेल्या घणी बहस मत ना करया कर, भीतर जाके अपना काम कर ले। बेटा, या बहू मनहूस है। जब तै आई है ना, दो बै तो तेरे चोट लाग ली, एक पीसा हाथ में कोनी डटदा। बेरा ना के बददुआ मांगे जा है या। माँ, उसने तो छोड़, न्यू सोच इब या चोट तावली सी ठीक क्यूकर होएगी? हे भगवान, मैं अपने पीहर में कितनी सुथरी ढाल रहा करती। इनके कहने तै मेरे पीहर आळां ने अपने ब्योंत तै फालतू इन तै दहेज भी दे दिया। वे न्यू सोचे थे कि दहेज दिया बाद म्हारी छोरी खुश रहेगी, पर अड़े तो उल्टा होण लाग रहा है। अड़े तो दिन ब दिन मेरे दुखां में बढ़ोतरी होण लाग रही है। सनी। हाँ? वे रुपये दिए, कल ल्या के दिए थे मंदिर तै। के करोगे उन रुपयां का? अरे किमी तो कर्जा तारूं, किमी तो बोझ हल्का होवे। अच्छा, आढ़ती के दे के आओ हो के? ये तो किसे और के दे के आऊं हूँ। लाख रुपये उसके, उसका तो कर्जा उतरे। ठीक सै, तो दे आओ। लो, संभाल लो। अरे संभाल रखे हैं, मैंने कितने कह दे रहे थे, मैंने बेरा है कितने हैं। ठीक सै। ये क्यूकर चाले आवें हैं? इनके धोरै किसने फोन करया है? पूनम ने करया होगा, और कौन करा था? राम राम मौसी। चौधरी राम राम। मन्नै राम राम करे जाओगे, अगर जिसका हाल चाल पूछना है उसने भी पूछ ल्यो। या संदीप, क्यूकर, के कहानी बनी? ट्रक आला चोट मारया। हाँ बेटा, ज्यादा तो ना लागी? ना, बस ये कोहणी पै लाग री है अर ये खरोच आ री है। कोई ना बेटा, हो जाएगा ठीक। शुक्र सै भगवान का कोई बड़ी अनहोनी ना हुई। थोड़ा ध्यान रखा करो थम भी। आजकल ये ट्रक आले न्यू ही चले हैं, बाइक आलां ने किमे समझे ही कोनी। शुक्र है भगवान का, बच गया। नमस्ते बाबू। नमस्ते बेटी। नमस्ते भाई। राम। और बेटी पूनम ठीक सै? या तो ठीक सै, इसके के हो था? जौन सा ना ठीक सै, उसका नी भी ध्यान दे ल्यो। बेटी पूनम, वो बैग ले जा भीतर, उसमें फ्रूट्स हैं और संदीप ने खुआती रहिए। ठीक सै बाबू। थारे तो पूनम ने फोन करके बेरा दिया होगा। हाँ, सांझ ने पूनम का आया था फोन। नू नू कहाणी होगी बतावै थी। हम सुबह उठते आ लिए आप धोरै। बाबू, किमे चा पाणी? ए बेटी ना, ऊँ ए घणी गर्मी पड़े सै, पाणी ए प्या दे बस। ठीक सै, अभी लेके आऊँ। ले आ बेटी। ए बेटी, बेरा लाग्या किमे? ठीक सै के बटेऊ? हाँ माँ, बटेऊ तो घरां ए है, कल ए घरां आ लिया था पट्टी करवा के। फेर भी बेटी, चिंता तो रहवै ही है, जब ती माणस अपणी आंख्यां ना देख ले। माँ, 5-7 दिन में हो जावेंगे ठीक। मेरी बात हुई थी आपके बेटे तै। अच्छा, ये पूनम ने और दिहाड़े हो जाएंगे, बटेऊ भी कई दिन खातर खाट में बैठ गया। कोई ना माँ, दिहाड़े तो के हैं, संदीप ने वा ना संभालेगी तो कौन संभालेगा? बस बेटी, भगवान इब तो बटेऊ ने तावळा हा ठीक कर दे। हो जाएंगे माँ, दिल पे ना लेके बैठो इस बात ने। हे भगवान, सबका भला करिए। बेटी पूनम, क्यों उदास लागे सै? किमे बात सै के? अक कोई दुख सै, बता। बेरा ना बाबू, मेरे तो नू ही समझ में ना आ रहा, मैं दुखी हूँ अक सुखी। क्यों, के हो गया? भाई, इस घर में हम तीन माणस सां, फेर भी मैं एकली हूँ। क्यों बेटी, इसा के हो गया? बाबू, ये तो मन्ने इस घर की बहू मानने ना रहे, बस इस घर का काम करे जाओ। अर मेरे धोरे जितने रपिये रहवे हैं, वे और खोस ले जावे हैं मेरे पे। घर के किसी भी फैसले में मेरी कोई पूछताछ ना। जब जी करे, आच्छा भूंडा बोल दे है, जब जी करे, मेरे पे हाथ ठा दे है। हाय, तेरे गैल इतना सब कुछ हो लिया, तन्ने इब लग म्हारे ते बताया क्यों ना? भाई, जिस ते भी कहूँ हूँ ना, वो मेरे ते मेरे फर्ज गिणाण लाग जा है। नू कहेंगे, कोई ना, तेरा लोग है, तेरी सासू है, सह ले, थोड़े दिनां में सब ठीक हो जाएगा। बेटी, ये छोटी मोटी बात तो घरां में न्यू चालती रह्या करे। अर जब तू कहे, तो हम संदीप ने कह द्यांगा, अर तेरी सासू ने भी कह द्यांगा। कदे तू कोई काम में कसर छोड़ती हो, अर सुण, तेरे में कोई खोट ना होणा चाहिए, फेर तो हम इन्ने कहण जोगे भी हो जांगे। न्यू सै बेटी, हम छोरी आले सां, अर हमने थोड़ा नीचा रहणा पड़े सै। थोड़ा सा गम तू खा ले, थोड़ा सा ये खा लेंगे गम, न्यू ए घर बासा चाल्या करे। कोई ना बाबू, मैं तो आज तक इनके सामने बोली ना, ना कदे इनका काम ने नाटी। मैं तो अपने पीहर के संस्कारां पे ही चाल रही हूँ। बस बेटी, तू अपनी ओर ते कोई शिकायत ना होण दिए। बाबू, कई बार चीज बर्दाश्त ते बाहर हो जाए है, बस पीहर की शर्म मार रही है मन्ने तो। कोई बात ना बेबे, इब हम चालां। अर ले, मेरी ओर ते 500 रुपये। भाई, इतना की के जरूरत सै, थोड़ा कम दे दे। कोई बात नहीं बेटी, ले ले। देखे, छोरियां दिया तो टोटा ना आया करे। ले ले बेटी। अरे ले बेटी, ये मेरी ओर ते ले। ठीक सै रे बेटी, राजी रहिए, हम चालां सां, हैं? ठीक सै बाबू। ठीक सै बेटा। बटेऊ ने कितने दिन लागेंगे ठीक होण में? लागेंगे कुछ दिन तो, हाथ में चोट घणी है, वा लेवेगी 15-20 दिन तो। अच्छा, और पूनम, पूनम ठीक सै? वा भी मन्ने किमे ठीक सी ना लागी। क्यों? क्योंकि जिस हिसाब ते वा बतावै थी, उस हिसाब ते उसकी जिंदगी सही पटड़ी पे ना है। फेर भी किमे तो बात हुई होगी। उसकी गेल्या बहू वाला बर्ताव नहीं, एक सौतेले माणस जिसा बर्ताव हो रहा है। ना वे उसके साथ ढंग ते बात करते, ना कह की पूछ, अर कई बार तो हाथ भी ठा दिया। अच्छा। इब तो हम पूनम ने समझा के आए हाँ, जागे ते इब कोई शिकायत आई तो उसकी सासू और संदीप ते कहना पड़ेगा। हाँ, वो तो कहना पड़ेगा ही। श्याणा, मेरे तो चिंता हो रही है, बटेऊ के घणी तो ना लाग रही चोट? ना, तू जितनी चिंता करे इतनी तो ना लाग रही। थोड़ी कूणी के लाग रही, थोड़ा गोड्डा छुल रहा सै, वो मोटरसाइकिल का टायर रिपट गया बस, इतनी चोट थोड़ी लाग रही सै। के करां, ये एक्सीडेंट का तो नाम बड्डा है। इसे किमे कोनी लाग रही। फिर? दाऊ ठीक सै, हांडा फिरी करे सै दाऊ। पूनम ठीक थी? हाँ, पूनम भी ठीक सै। छोरी ने लिया आवे, उसका और सामान हो जावे। किसी बावली बात करे सै? इब इसा टेम में छोरी ने मैं किस तरह कह दूँ, तू चाल बेटी, उसकी बटेऊ की देखभाल कौन करेगा? उसके दवाई दुवाई भी लगाणी पड़े सै, वो नुहाणा धुआणा ही पड़े सै। ठीक है श्याणा, के करूँ? चिंता में दिमाग का काम ना कर रह्या। मन्नै तो खुद ए ना बेरा मैं के बोलण लाग रही हूँ, के नी। बता, बटेऊ कै चोट लाग रही है अर मैं उसनै आड़ै ल्याण की कहूँ हूँ। थारा लुगाइयां का यो ही तो सांग सै, न्यू बेरा ना कुण सी बात कद कहणी सै, कित कहणी सै, ऊँ ए हो बकण लाग जाओ सो। के करूँ स्याणा, छोरी की ओड़ का जी दुख पावै है। तू क्यूँ घणी इतनी चिंता करै सै? अर इतना हेज दिखायोड़ा भी ठीक कोनी छोरी नै। ब्याह दी, थ्या दी, अर ये छोटी मोटी जिम्मेवारी ना ही सिर पै पड़ेंगी, तो इतने घरवासा का बेरा के पाटेगा? अर अपणा तो वैसे भी उन छोरी के घर में इतना दखलअंदाजी करना ठीक कोनी। तो है स्याणा, तू ठीक है, पर के करूँ, बेटी की माँ हूँ ना, चिंता तो हो ही जा है। आ गया बेटा? के आ गया माँ? के बात हुई रे? माँ, नू कद तक दूसरां की बाइक पे बैठ बैठ के जाऊंगा? इब तो बेइज्जती फील होण लाग गई। तो बेटा, नई बाइक ले ले। बाइक ना माँ, ये तो गाड़ी चाहिए। गाड़ी? हाँ। फिर एक काम कर, वाइन आली बाइक तो टूट फूट में गई, इब तो गाड़ी तेरी बन्नो के जिम्मे लगा। सही कहा है माँ, करूँ हूँ बात इसते। लाल आँख करके कह दे, देणी तो पड़ेगी गाड़ी, मोटरसाइकिल गई टूटी। पूनम, पूनम। हाँ जी। तू नू चाह है कि गाम गुआंढ में मेरी बेइज्जती हो? जी, मैं ऐसा क्यों चाहूंगी? तो ठीक सै, फिर अपने पीहर बोल दे, अक मन्नै एक गाड़ी दुआ दे। किसी बात करो हो आप? ब्याह का कर्जा तो इब तक ना उतरा है हमारा, अर इब थमनै गाड़ी चाहिए? हाँ, गाड़ी तो चाहिए। ना जी, मेरे पै अर मेरे पीहर आळां पे इसा जुल्म ना करो। तो खुद की बेइज्जती करवाऊं के? देख पूनम, तेरे धोरै कोई ऑप्शन ना है। फोन कर मेरे सामने उनके धोरै अर कह उनतै अक मेरे खातर गाड़ी कढ़वा के देवैं। ना जी, मैं तो ना करूँ फोन। ना करे? ना करूँ। ना करे? ना करूँ मैं। तू नू ना माने। ये बोल, करेगी कि ना करे? जी, छोड़ दो मन्नै। तेरे काम तो कोन्या छोड़न के। कड़ै जावेगी? ए बहू, क्यों ड्रामे कर रही है? ये छोरा कहण लाग रहा है, वो काम कर क्यों दे रही? कह दे ना, तेरे बाप नै गाड़ी दे देगा। थारी तो बस जीभ हालै है, जो जी करे मांग ल्यो, गाड़ी के नू ही आ जा है। मेरे पीहर आळां नै तो पहले ही ब्योंत फालतू दे राख्या है। रहन दे ब्योंत फालतू देण आली। माँ, पकड़ इसनै, जाणी नहीं चाहिए या कित्ते भी आज। ना मानना तू। बोल, कहवेगी कि ना कहवेगी गाड़ी की? चल, ना मानना नू, चल। छोड़ दो ना। लिकड़ जा इस घर तै। अर इस घर में जब आइए, जब गाड़ी की चाबी मेरे हाथ में हो, समझी? उरै नै के देखे है, जाइए। ड्रामेबाज। चल माँ। बेटी पूनम। पूनम? माँ, बाबू। बेटी, तेरी ये हालत किसने करी है? माँ, मेरे सासरा आळां नै। पूनम? यू के हो गया पूनम के? बेटी, इन्हें खाट ती ले चल। पाणी। ए बेटी, पाणी ल्या तू पहले, पाणी ल्या बेटी। हाँ, ल्याऊँ। जनक, चल। खाट पे ले चल पूनम नै। ले पूनम, पाणी पी। इब बता पूनम, के बात हुई? कुछ ना भाई, जो थमने बाइक दी थी ना, वा एक्सीडेंट में टूट गई। इब वे गाड़ी मांगे है। मेरे तै नू बोले, अपने घरां फोन कर अर गाड़ी की कह, जब मैं नाट गई तो उनने मेरी हालत बना दी। फिर मेरे धक्के मार के घर तै बाहर काढ दी। नू बोले, जब गाड़ी लेके आवे तो ही इस घर में बड़िए, ना तो तेरी इस घर में कोई जगह कोनी। बाबू, वे तो आंगली पकड़ के पूंछा पकड़े हैं। बता, ये कौन सी बात हुई? हाँ बेटा, आपां इब के कर सकां? हाँ, जावांगे उनके धोरे, हाथ पां जोड़ांगे। किसी बात करो हो? एक तो दहेज खातर दबाव बनावे है और ऊपर तै मारपीट। थाने में पकड़ा दो, भतेरी हो ली रिश्तेदारी की शर्म। और बाबू, थाने में जाके शिकायत करो, जब जाके आंख होवेंगी उनके। पर बेटी, न्यू तो सोचो, इसमें उजड़ेगा किसका? चाहे किम्मे कर लियो, उजड़ना सै पूनम का ए। बाबू, नू कद लग पार पड़ेगी? अर कद लग पूनम अपने पीहर की शर्म करके खुद नै खतरे में डाली जागी? बेटा जनक, एक कोशिश और करके देख ल्यां, हाँ, आपां सारा चाल के उनतै बात करके देखांगे। बाबू, मन्नै थम उन कसाइयां आगे मत ना गेरो, वे मन्नै ना छोड़ेंगे। देख लिया मन्नै ढंग। तो बेटी, के करां इब? उस घर में तेरी डोली गई थी, अर इब उस घर में तै तेरी अर्थी उठेगी। बाबू, और तो किमे मन्नै बेरा नहीं, पर उड़े तै मेरी अर्थी जरूर उठती दिखे है मन्नै। बेटी, न्यू ना बोले, चाल तू भीतर चाल, पहले तो इन चोटां पे दवाई लगवा ले, अर काल हम सारे तेरी गेल चालांगे, बात करांगे उनतै। माँ बाबू, जै वे नहीं समझे ना, तो पूनम नै अपणे घरां ले आइयो, उड़े छोड़ण की कोई जरूरत ना है। ठीक है बेटी, चल। चौधरी, कोई गलती होई सै के म्हारी छोरी तै? अर जै कोई गलती हो भी गई, तो उसकी ओड़ तै मैं गलती मानूं सूं। थारी छोरी के लक्षण ठीक कोनी, या मेरे कानी हाथ ठावै थी, इस करके संदीप नै धरने पड़े इसके। माँ जी, क्यों झूठ बोलो हो? हाथ ठाणा तो बहुत दूर की बात है, मैंने तो आज तक आपके सामने नजर मिला के भी बात ना करी है। और रही गाड़ी आली बात, तो थारी डिमांड पूरी करके म्हारे घर का पहले ही दिवाला निकल लिया। म्हारे बस की बात ना है, ये जोड़े हाथ है, जै गाड़ी लेणी है ना, तो थम अपणे पीसा की ल्यो, म्हारे भरोसे ना रहो। चलो कोई ना, थारा ब्योंत ना है, तो देखी जाएगी गाड़ी की तो। अर जी, हमने तो म्हारी छोरी तै सदा ए आच्छे संस्कार दिए हैं, अर आज भी हम तो उसने घर बसाण की शिक्षा दे के ल्याए हैं। देखो जी, बसा दे तो मैं भी न्यू ए चाहूँ हूँ कि म्हारा घर बस्या बसाया रहे। एक छोरा सै मेरे, इसका घर उजाड़न की सोचूंगी के मैं? तो चौधरी ना, हमारी बेटी नै थारे धोरे छोड़ के जावां सां, अर इसनै अपणी बेटी की ढाल रखो, अर अपणा घर दाऊं सुर बसाओ। बाबू, जे काल नै मेरी गैल कोई ऊंच नीच होगी, तो उसका जिम्मेदार कौन होवेगा? के होएगा? हम के पागल हाँ? ए बहू, क्यों थारे घर क्यां के मन में खामखां ए बहम बढ़ रही है? बेटी, कुछ ना हो, हमने बात कर तो ली। अर जै तन्नै किमे दुख तकलीफ हो, तो फट दे ही ना जनक धोरे घंटी मार दिए। ठीक सै पूनम, सुथरी ढाल रहिए थम। ठीक सै तो जी, हम भी चालां सां। राम राम। ठीक सै। माँ, गाड़ी आला सपना तो सपना ही रह गया अपणा। नंगड़ माणस सै बेटा, घणी दाब देणी भी ठीक ना है, तौळे भी आ जाया करें। इब इसका के करणा है? करणा के है, कान्यां में तै काढ आएंगे, के बेरा तंग आके आपके पीहर आले नै कह दे गाड़ी देण की। कोई ना माँ, अपणी कोशिश जारी रहेगी। ठीक सै बेटा। पड़्या पड़्या सूख गया लहसुन। माँ। हाँ बेटी। 2 दिन बाद में पूनम का जन्मदिन है, क्यों ना आपां उसकी ससुराड़ चालां और उसका जन्मदिन मनावां, उसनै कितना अच्छा लागेगा। हाँ बेटी, अच्छा तो बहुत लागेगा। पाछली साल भी ना मन्या था उसका जन्मदिन। ठीक सै, मैं थारा बेटा नै कह दूंगी फोन करके, अक आंदी हाणी कोई बढ़िया सा गिफ्ट ले आवेंगे, फिर सारे जणे चालांगे गाड़ी करके। ठीक सै, मैं भी तेरे बाबू तै बतला लूँ या बात। ठीक सै माँ। सुणै है के? हाँ जी। आज बाथरूम में पाणी ना आ रहा, एक पाणी की बाल्टी भर के धर दे बाथरूम में, माँ नै नहाणा है। जी, मेरे तै बाल्टी ना उठै, मेरे तो पहले हाथ में दर्द हो रहा है। बस, बणा दिया बहाना। एक आधा काम करेगी कि ना करे? जी, बहाना ना बना रही, सच कहूँ हूँ। गई कोनी है क्या बाल्टी पाणी धरण बाथरूम में? ना धरे माया, न्यू कहे मेरे तो हाथ में दर्द सै। आग लग रही तेरे हाथ के, बाल्टी ना उठे तेरे ते, टूट रहा है तेरा हाथ। माँ, हाथ में दर्द सै मेरे। उस कोनी हो रहा तेरे, न्यू कह देना तेरी नीत कोनी काम करण की। माँ, इसनै आदत पड़गी, उस दिन गाड़ी की नाटगी, इब काम की भी नाटण लाग गई। अब इसमें गाड़ी की बात कड़े तै आगी? चल माँ, मैं धरूँ हूँ पाणी, या ना माने इब अपणी। ए, आ जा नै तमन्ना। आज तो पूनम आपां नै देख के घणी राजी हो जाएगी। और के स्याणी, आपां नै देख के तो वा वैसे ही खिलखिला जाया करे, और आज तो उसका जन्मदिन सै। चलो, अमित भी आ गया, गाड़ी का हॉर्न मारे है। चलो तावली चलो, मेरे पै सबर कोनी हो रहा। बेटी, किमे सामान ना भूल जाइयो जो लेके जाणा है। माँ, सामान तो सारा बाजार में तै लेणा है, जो भी लेणा है वो। चलो, इब थम लेट ना करो। चलो तो। चलो। अरे आ गया भाई। आ जा, रोज का हो गया तेरा, सारे काम नाटण लाग गई। तन्नै मैं बताऊंगा। चल, आज आंगन के बीच में रिमांड लूंगा तेरा। जी छोड़ दो मन्नै, रोज रोज की मार खाणी मेरे बस की ना है। फिर क्यों ना मानती म्हारी बात है? क्यों ना कहनी तेरे पीर आले नै अक हमनै गाड़ी दे दे? थमनै गाड़ी तो ना मिले, चाहे मेरी जान काट दो। ठीक सै तो आज तेरी जान ही काटूंगा। आज माँ, पकड़ इसनै। मर बेटे। डट जा रे, मारूंगा छोरी नै। जनक, छुटा पूनम नै। माँ, बाबू। संदीप, बहुत हो ली है बड़े उपड़े की शर्म। जै इब का पूनम कै हाथ लगा दिया ना, तो म्हारे तै बुरा कोई नहीं रहेगा। थमनै इसकी गलती ना दिखती के? सारे जणे आगे मेरे सर पर चढ़ गए। अरे थम म्हारै बुलाए किसनै हो? बिना पूछे म्हारे घर में बड़न की थारी हिम्मत कुकर होगी? अच्छा, इब पूनम तै मिलण खातर भी थारी इजाजत लेणी पड़ेगी? मैं तो आज जाऊं, अक मन्नै भी किसी की इजाजत लेणी पड़ेगी? साहब, आप अड़ै? हाँ, मैं आड़ै। पर साहब, आड़ै तो कोई इसी घटना ही ना घट रही जो पुलिस नै आणा पड़े। घटना तो घट सकै थी, वो तो शुक्र सै अनूप नै मेरे धोरै फोन कर दिया अर इनके घर के टाइम पे आ लिए। इंस्पेक्टर साहब, इननै मेरी छोरी पे बहुत जुल्म करे हैं और हमने बहुत बर्दाश्त करी है, पर ये तो सुधरण का नाम ना ले रहे। इननै पकड़ के जेल में घेर दो। चिंता ना करो जी, जेल में तो अच्छे अच्छे सुधर ज्या हैं, ये तो चीज केस है। साहब, आप इन पे घरेलू हिंसा और दहेज का मामला दर्ज करो, इब मेरे पे और सहन ना होवे। हाँ साहब, आज तो इननै मेरे बेबे की जान लेने की भी कोशिश करी है। ना साहब, ये सब हमनै झूठ बोल के फंसाण की कोशिश कर रहे हैं। मन्नै सब बेरा है अड़ै के होया है अर कौन सही सै अर कौन गलत। साहब, आज तै पहले इननै जो भी गलती करी, हमनै म्हारी ए छोरी समझाई अर म्हारी छोरी नै पीहर की शर्म करके इन पे कोई एक्शन नहीं लिया। अर आज तो हम छोरी का जन्मदिन मनावण खातर आए थे, अर ये म्हारी छोरी का मरण दिन मनावण की तैयारी कर रहे थे। ताऊ, तू चिंता ना कर, इस केस नै मैं पर्सनली हैंडल करूँगा। मेरी भी एक बेबे थी, वा भी दहेज के लोभियां नै जला के मार दी थी। थारा दुख मैं अच्छी ढाल समझ सकूँ हूँ। हवलदार, ले जा इन दोनों नै, अपनी अपनी सीट तक पहुँचा दे। चलो रे, चलो, चल। ठीक सै जी, राम राम।